दे देवारी तिहार आगे रे भोभला। मैं ह का करों, कुछ समझ नइ आत हे। हत रे साला चना दार के फोकला। देवारी तिहार आगे, त जाना बे, 12 नंबर के बम ला फोर धड़ाम धिड़िम। 12 नंबर के बम फोरे के तो शौक मोरो हावे रे, लेकिन का करों, मोर ठिन फूटी कौड़ी नइ, त का निपोर के बम ला लुहूँ अउ फोरहूँ। अच्छा, त मेन समस्या पैसा कौड़ी के हावे ना? हव रे भोभला, टेंशन पैसा कौड़ी के होवत हे। उधारी सुधारी दे देतेस का भाई? चल बे, मोर कन कहाँ पैसा हे बे? मैं ह खुद चना मुर्रा खाहूँ कहिके 5 रुपया धरे रहें, तेनो ह गायब होगे। त मैं ह का करों भोभला, एको ठन दिमाग बता ना रे। अबे हाँ, मोर कन एक ठन आइडिया हे, बताओं का? बता ना भाई, बता ना रे। ते ह ना, देवारी तिहार के दिन खेत खार धान लुए बर चल देबे। तहाँ 200 रुपया रोजी पाबे ना, तेकर बने कन फटाका ले लेबे, तहाँ फोड़बे। चुप बे, गोबर दिमाग के साले। ये दे राखी तिहार बर गे रहे कॉलोनी ले बर, ओकर पैसा ले नइ पाए निपोर। अउ ते ह धान लुए बर बइठस बे। अब ते ह काहीच नइ करा कथस, त ते मोर ठेकला मुड़ी ल बम समझ के फोड़ ले रे भाई। अब बताहूँ ना भोभला, एके घड़ी घुसिया जाथस यार, बने कन आइडिया बताही रे कहत रहे त। अउ को कन ऐसे थोर थार पैसा वैसा के जुगाड़ हो जा रे भोभला, वैसे दिमाग बता ना रे। हैं, का दिमाग बताओं? वैसे भी मोर दिमाग में कोदो पैरा ह भरे हे साले ह। हाँ, एक ठन आइडिया हे रे पकलू, अगर ते ह करहा कबे त। अरे भोभला, का काम करे बर हे तेला बता ना रे, मैं ह मनखे गोबर तक फेंके बर रेडी हूँ। अरे गोबर ओबर फेंके बर नइ होइस, थोड़े दूसरा टाइप के काम हरे। त काय काम हरे तेला बता बर तो मुँह पिरावत हे रे। त सुन रे पकलू, देख अभी देवारी तिहार के सीजन ह चलत हे, त हमन ह ना ठेला में फटाका ला धर के जाबो अउ 5 रुपया के फटाका ला 50 रुपया में बेचबो। कहाँ पैसा च पैसा रे भाया। ओ माय गॉड, देवारी तिहार में अब तो फटाक ले पैसा कमाबो रे भाई। त फटाका बेचे चल ना मोर भाई। ले फटाका ले ले फटाका, ये देवारी में हमर ठेला डहन आओ अउ रंग रंग के फटाका लेकर जाओ। ये दे सुरसुरू हे, मिर्चा हे, बम हे, अनार दाना, सब फटाका मिलही। जल्दी आवा, जल्दी जल्दी। ए फटाका वाला आया, घर से पैसा निकाल, फटाका वाला आया, घर से पैसा निकाल। ए फटाका वाले, इधर जाओ, इधर फटाका ले लो, फटाका। ये पारा के मन कहाँ खप लागे हे रे? अतका खनी ले फटाका ले लो, फटाका का तू ह काँक काँक के चिल्लावत हन। एको झन तो फटाका लेहे बर आतिस गा। तोर काम चिल्ला गे हे त ते चिल्ला ना जी। जेन ला फटाका लेना रही, ते ह तो आबेच करही। अउ तोर काम ठेला पेले के हे रे, ते ह चुपचाप ठेला पेल, जादा होशियारी झन झाड़। ले कते पारा डहन ढकला तेला बता रे भोभला भाई, तहूँ ह थोर थोर म घुसिया जात रथस। हाँ, वही सीधा सिदार पारा म पेला। चल जान दे गाड़ी हमर। ए जावन दे, जावन दे, जावन दे, सिदार पारा डहन गाड़ी ला हमर जावन दे। ए फटाका, फटाका ले ले। यहाँ दे ग्राहक मन आवत हे रे पकलू, बने फटाका के देख रेख करबे साले, ओको ठन माल चोरी झन होन देबे। हाँ हाँ भाई भोभला, आवन तो दे, मोर आँखी सीसीटीवी ले कम नइ होइस रे, सब रिकॉर्डिंग करके रखथे। आन तो दे पहले ग्राहक मन ला। ए गा भैया फटाका वाले, कै कै पैसा में फटाका बेचत हो गा? वैसे तो हमन ह फटाका ला 10 रुपए से लेकर के 2000 तक के बेचत हन भौजी, ते ह कतेक वाला लेबे तेला बता। हाय दादा, 2000 के फटाका ला कोन लेवत होही गा भैया? 2000 के फटाका ला ना बड़े बड़े सिदारिन मन ह लेथे देवारी बर। हाय दादा, अतके अतके महंगा फटाका गा। अब का हे, तुंहर असन गरीब असन मन बर 100-100 रुपया वाले घलो धरे हन। कते वाला ला देवं बता? नहीं दादा, तुमन तो अब्बड़ महंगा बतात हो। बाजार में जाबे त उही ह 10-20 में मिल जाथे, तुमन 100-100 रुपया में बेचत हो। बाजार मन में 2 रुपया वाले टिकली फटाका घलो मिलथे भौजी, जा तो लइका बर उही ले ले देबे। अम्मा वो, हम टिकली फटाका नइ लेन, हम अनार दाना लेबो, अउ बुलेट बम। ताई चुप तो टूरा, अब कहेस के कह ले ले कदे, एमन एदे 2-2 हजार कहत हे, थोर थार मोल दाम करे बर घलो लागथे। अब तहूँ ह अच्छा फंसाय भोभला भाई, सिदारिन पारा ककी अंग पेलवा दे हस ठेला ला, इहाँ तो जादा गरीब मनखे मन भर बोजा हे कस लागथे। ठीक कथस रे भाई पकलू, कहाँ फोकट पारा अंग बोजा गेन कस लागथे। चल आगे बढ़ा ठेला ला हमर, एकर लेके बस के बात नइ हे, ऐसे भी गरीबिन टाइप के दिखत हे। चल आगे जान दे। अब हमर से ही सिदारिन मन ला ते ह गरीबिन बोलथस रे रोगहा, तो चुंदी ला अच्छा ना खोबिहा के धरहा, अउ साले चटकने चटकन दिहा त सुर पाबे। ए तो ठेकला सारा हे वो भौजी, त तैं ह कर कहाँ ठकी चुंदी ला धर के मारबे ला। अब तहूँ ह निपोरी जादा गिजिर गिजिर झन कर। हमन ह गौटिन अन दिखत हे दे, ढेपी में नौलखा हार पिंधे हे रोगहा, अउ गरीबिन टाइप के जाके बेइज्जती करथस हमर पारा में आके। दे तो दे मोला उही ला, 100 रुपया वाले फटाका ला, दू पाकिट दे साले ला। हाँ, ऐसा होना चाहिए। ले भौजी। खर्चा करो दिल खोल के अउ कमाओ जांगर के टूटत ले। वाह रे भाई भोभला, तैं तो कमाल कर दे हस यार, 10 रुपया के फटक्का ला 100 रुपया में बेच दे साले। तेरी माया का ना पाया कोई पार, कि लीला तेरी तू ही जाने। अब भाई के नोटकी मस्का मार साले। अउ सुन, ये 200 के 150 ह मोर ए, 50 रुपया ह तोर ए, समझ गेस ना? अब यहाँ ह का नियाव ए भाई भोभला, दोनों झन संग में बेचत हन, त पैसा ल घलो दोनों झन बराबर नी लेबन जी। वाह रे साले, मही ह भर नरिया नरिया के फटाका ल बेचत हंव, अउ तैं साले बराबर लुहूं कथस। हाँ, त तोला का लागथे? साले ठेला पे लेवई ह घलो मामूली बात ए, मैं ह नरिया के बेचे नी जानों का रे? तैं ह नरिया के बेचबे? अब हाँ, त नी बेच सकबे का? मही ह हुसियार चला कथस, महूं बेच सकत हंव साले फटाका नरिया नरिया के। हाँ, त या, तही ह नरिया नरिया के बेच, मैं ह ठेला पेलत हंव साले। हाँ, त या ना साले, एती आ। हाँ, चल जान दे बेटा, वही पारंग आगे बढ़न दे गाड़ी। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो ज्यादा लंबा होवत जावत हे जी, ओकरे सेती हमन ठो वीडियो ल बंद कर देथन। अउ जेन जेन मन चैनल में नया हो, तेमन ना चैनल ला हमर सब्सक्राइब कर लो। अउ ना कहाँ कहाँ से वीडियो देखथा ना, ओला कमेंट में जरूर बताहू। लेवा मिलबो नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।